संगवारी हो, मोर मिनी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। शाम के समय हरे संगवारी हो, मोर ससुर जी लाए हे मछली, ओला धो के मस्त चन्नी में रखत हे। अउ ए तरफ हे माँ, निन्नी ला पाए हे, निन्नी दुआर में खेलत रहिस ना, तो गिर गे हे। निन्नी के गाल ला पाए रहिस हे संगवारी हो। अउ ए तरफ बाबू ह अतना ज्यादा मगन होके मछली ला देखा देखा के खुश होत हे संगवारी हो। अउ एकरा ना माँ ह एक कन मछरी ला अलग निकाल दे रहिस हे साग रांधे बर, ओला निमारत हे। अउ एकरा हमर सौंखी सुखात हे। अउ एकरा हमर मछरी हे, जेला हमन सुस्की करबो। अउ ए तरफ ना माँ ह कपड़ा सिलत हे, अपन कुछ कपड़ा ला सिलत हे संगवारी हो। अउ एकरा में ह निकाले हो खोंजियारी भाजी, एला आप मन का बोलथो संगवारी हो? एह बरसात टाइम में सिर्फ जंगल में ही मिलथे। दिखे में तो झोंझरा असन दिखत हे, लेकिन ये झोंझरा नइ होय संगवारी हो, खोंजियारी भाजी हरे। एला में ह निमारे बर बैठे हों। एकर पत्ता ला एक एक ठा निकाल निकाल के एला ओरियात हों संगवारी हो, काबर के एमे बहुत अकन गोटी मन ह खुसर गे रिहिस हे। पानी गिरिस ना तो छटका छटका के ओमे खुस जाए रथे ओला, ओकरे सेती एक एक ठो निकाल निकाल के काटहूँ। आप मन कोन कोन खोंजियारी भाजी खाए हो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ ए पास मोर निन्नी ह मस्त दर्पण कंघी निकाल के मुड़ कोरे म बैठे हे। देखो संगवारी हो, मौसम कतना साफ हे आज, लेकिन कतका बेरा मौसम का हो जाथे, कोई ला पता नहीं रहय संगवारी हो। शाम के समय हरे, निन्नी अपन चाचा साथ खेलत हे, लेकिन कंघी करे बैठे रहिस, लेकिन कंघी नहीं करिस। अउ मोर बाबू ह खेलत खेलत गिर गे। एमन दोनों चाचा भतीजिन मस्त मगन होके कबड्डी खेलत हे संगवारी हो। मोर वीडियो आप मन ला कइसे लगथे, कमेंट करके जरूर बताए करो। अउ नवा संगवारी होहू तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।